सचो पासा परम प्यारे आत्माराम विनोद कुमार, नरेश कुमार तलके परिवार के प्यार सा न्याय हर्षा दीक्षा जनशिव हर्षा जय कुमार सा दीक्षा राज सा जनशिव देवाए उन्हें खुशी में रचाया आज स्वाति सत्संग समारोह में शामिल थे आए सोई प्यार में घर में परम प्यारे तलके परिवार उन्हें जैसे मनोज कुमार, रमेश कुमार जी परिवार के उच्च डबली साहब संसप्राम धाम पराठी साहब जी तरफा आशीर्वाद शुभकामना कई धार्मिक सांस्कृतिक या माशरती कार्य जो आयोजन कर रहा है तब जो मकसद होंगे तो भी जीवन के सही तरीके से आगे बढ़ाएं, मेरी जिंदगी के इंसानियत तरफ आगे बढ़ाएं। छगान तसा इंसान जेकी आए असली सोच, असली विचार, असली ख्याल नहीं करे, असली अमल, असली इखलाक, असली किरदार वो सब फिरता रहता है। कभी चंगी सोच होती है तो कभी मंदा विचार, कभी बेहतर ख्याल तो कभी गलत भावना नहीं करी। ऐसा कभी चंगाई करता है, कभी मंदाई करता है, कभी गुणन सा भरपूर होता है तो कभी अवगुणन की खान होता है। ऐसे फल दे करे ऐसा कभी सुख पाइंदा है तो कभी दुख पाइंदा है, कभी खुशी पाइंदा है तो कभी गम पाइंदा है। सब जो वास्तव कर्मन सा है, अमलन सा होंदो है। पर जेतरा असली कर्म है, अमल चंगा होंदा उतो असली जीवन सुख भर गुजारो। उनके लाए असली इंसानियत से खाली दे दिया तो जी ऐसा कभी भी इंसानियत का बाहर ना बन जाओ। इंसानियत जो मकसद है सदाई चंगाई, सदाई भलाई, सदाई गुण, सदाई बेहतरी छगा तो इंसानियत में खराबी होती नहीं। हर चीज में चंगाई चंगाई समायल होती है। इन्हीं करे
जेकॾहिं इंसान चङो हूंदो आहे, चङाई कंदो रहंदो आहे, त सभु ख़ुशि हूंदा आहिनि। पर जेकॾहिं कोई ग़लती कंदो आहे, किथे ग़लति हलंदो आहे, ग़लति व्यवहार कंदो आहे, त चइबो आहे कुझु इंसान थी, कुझु माण्हू पर यानी इंसान जी ख़राबी तुंहिंजे मुंहं ते नथी पवे, तूं न कर। यानी ख़राबी असां इंसान में आहे ई न। इन करे वो धार्मिक, सामाजिक, मुआशरती जेका बि असांजी जोड़ जप हूंदी आहे, जेका बि बीहक हूंदी आहे, जेका बि हालत हूंदी आहे, उहा अहिड़ी बणाईंदी आहे कि सभु कुझु असांजो पंहिंजो पाण चङो थींदो आहे। असां कॾहिं बि पंहिंजो दायरो क्रॉस न करियो। अगरि दायरो क्रॉस कंदासीं त पोइ तकलीफ़ थींदी, परेशानी थींदी, तनाव पैदा थींदो। इन करे सम्झंदासीं सीता जेसि ताईं लक्ष्मण रेखा जे अंदर हुई, एसि ताईं सुरक्षित हुई। जीअं रेखा क्रॉस थी त सभु कुझु उल्टो थी वियो। असां बि जेकॾहिं इंसानियत जे दायरे में रहंदासीं त सदाईं सुखनि खे, ख़ुशियुनि खे, बहितरनि खे पाईंदासीं। पर जेकॾहिं इंसानियत जो उल्लंघन कंदासीं, उनखां ॿिए तरफ़ वेंदासीं, त पोइ सिधी सी ॻाल्हि आहे, तनाव, परेशानी, दुख, तकलीफ़ पैदा थींदी। जीअं तनाव ऐं परेशानी पैदा न थिए, दुख ऐं तकलीफ़ पैदा न थिए, पोइ इन करे असां सभु इंसान जेके आहियूं, असांजा क़ाइदा, असांजा कानून उहे अहिड़ा बढ़ियल हूंदा आहिनि त जीअं असां सभु दायरे में रहूं, सभु ख़ुशि रहूं, सभु आनंद में रहूं। ऐं असांजी ख़ुशी सभ खां वॾी असांजे घर सां हूंदी आहे। जेकॾहिं असां घर में हूंदा आहियूं त पोइ सदाईं ख़ुशि हूंदा आहियूं। असां ॾिसंदासीं, असां घर में हुजूं ख़ुशि रहंदासीं, थोरो वक़्तु ॿाहिरि वञूं, काॾे घुमणु वञूं, किथे बि वञूं, जेतिरो वक़्तु वञूं, केतिरी बि ख़ुशी मिले, आराइश मिले, सुख मिले, पर यादि वरी वरी पंहिंजे घर जी छिके करे ईंदी। मोटी वरी घर ईंदासीं। ऐं जेकॾहिं घर परिवार सां गॾु रहंदासीं त पोइ असांखे ख़ुशी थींदी, असांखे इज़त मिलंदी, असांखे मान मिलंदो। पर जेकॾहिं घर खे छॾे करे अजायो किथे वेंदासीं, अजायो घुमंदासीं, अजायो कंहिंसां हूंदासीं त पोइ असांखे चङी नज़र सां न ॾिठो वेंदो। चङी नज़र हमेशह दायरे जे अंदरि असांखे रखंदी आहे। कोई छोकिरी हुजे या छोकिरो हुजे, मर्द हुजे या औरत हुजे, कोई बि हुजे, जेकॾहिं हू पाण में हूंदा, पंहिंजनि सां हूंदा, इज़त मान शान सां हलंदा, वधंदा, वसंदा। जेकॾहिं कंहिं धारे सां हूंदा त उनखे चङो न सम्झो वेंदो, ग़लति सम्झो वेंदो। तंहिंजे करे असांखे घर बणाइण जी समझ आहे। जेकॾहिं घर हूंदो, परिवार हूंदो, असांखे बहितर माहौल मिलंदो। ऐं ॿार दुनिया केतिरी बि हुजे, केतिरी बि वॾी हुजे, उनमें से जेतिरो बि घुमूं, जेतिरो बि फिरूं, उनमें असांखे ओतिरी इज़त कोन मिलंदी। इन करे ॾिसण में दुनिया तमामु वॾी हूंदी आहे, घर तमामु नंढो, पर हक़ीक़त में
वॾो हूंदो आहे ऐं दुनिया तमामु नंढड़ी, पूरी दुनिया कुझु हूंदो ई न आहे घर जे। असां ॾिसंदा आहियूं जॾहिं पंहिंजे घर में हूंदा आहियूं, असांजा सभिनी सां केतिरा रिश्ता हूंदा आहिनि, कंहिंसां पीउ जो, कंहिंसां पुट जो, कंहिंसां माउ जो, कंहिंसां धीउ जो, कंहिंसां ॻोठ जो, कंहिंसां कुंवार जो, कंहिंसां सहुरे जो, कंहिंसां न्याणे जो, कंहिंसां पोटे जो, कंहिंसां ॾाॾे जो, कंहिंसां निणान जो, कंहिंसां भाॼाई जो, केतिरा रिश्ता हूंदा आहिनि। ऐं हर हिकु रिश्तो पंहिंजी पंहिंजी अहमियत रखंदो आहे, हर हिकु रिश्ते जी पंहिंजी पंहिंजी अहमियत आहे। असां पंहिंजे घर में कंहिं हिक सां ॿिए जहिड़ो हली बि न सघंदा, एतिरी रिश्ते जी अहमियत हूंदी आहे। एसि ताईं जो पंहिंजी औलाद सां बि साॻिए नमूने न हली सघंदा। वॾे पुट सां हलण जो तरीक़ो हिकिड़ो हूंदो आहे, नंढी जा मर्यादा हूंदी, न्याणी सां हलत हिकिड़ी, हर कंहिंसां अलॻि अलॻि। ऐं ॿाहिरि जेके बि रिश्ता हूंदा आहिनि, ॿई रिश्ता हूंदा आहिनि, या भाइटी या भाईवारी, या दोस्ती या पार्टनरशिप। ऐं ॿई रिश्ता अहिड़ा नी घुराए न त घोरे सघाए। भई जेकॾहिं दोस्ती भाईवारी या पार्टनरशिप क्या हलंदसि, हर को पंहिंजे घर ख़ुशि छा थींदो, लेकिन असां पंहिंजे घर खे थोरे टुटे था सघूं। घर खां असां कॾहिं जुदा थी नथा सघूं। जेतिरी कोशिशि कयूं न असां घर खां परे थियूं, असां कॾहिं नथा थी सघूं। सभ खां वधीक पीउ पुट जो रिश्तो हूंदो, उहो थोरो थियो भाइर थींदा, थोरो रिश्तो परे थियो सौट थींदा, अञा थोरी दूरी पैदा थी सौट थींदा, अञा थोरो चिड़ो थियो बिरादरी थींदी, अञा थोरो रिश्तो परे थियो ज़ात ऐं कास्ट, असां 7 सालनि ताईं नथा टोड़े सघूं। ज़ात भाई त पोइ बि रहंदासीं, यानी असां घर खां कॾहिं टुटी नथा सघूं। अगरि घर खां टुटरासीं त ॼण संसार खां टुटरासीं। इन करे असांजो घर तमामु मज़बूत हूंदो आहे ऐं हमेशह घर वारी सां हूंदो आहे। जॾहिं घर वारी हूंदी त घर हूंदो, न घर न हूंदो। ऐं घर वारी वरी तॾहिं हूंदी जॾहिं घोट हूंदो, यानी जॾहिं घर वारी ऐं घोट ॿई मिली करे हलंदा त पोइ संसार वधंदो, ख़ुशियूं वधंदियूं, आनंद वधंदो, चङाई वधंदी, पौत्रताई वधंदी। छॾंदियो पौत्रताई जो रिश्तो जेको शादी जे बंधन में पौत्र बंधन में ॿधा। पौत्र बंधन जो मक़सदु आहे ॿिनि जी नज़र, नियत पौत्र थी, सोच पौत्र थी। अॼु खां ॿार हिक ॿिए जा आहे, हिक ॿिए सां गॾु रहंदा, हिक ॿिए सां गॾु हलंदा, दुख सुख ख़ुशी गम सभ जा साथी रहंदा, सदाईं प्यार ऐं मोहबत सां अॻिते वधंदा। तंहिंजे करे घर असांखे पहुतरताई ऐं चङाई जो रिश्तो ॾींदो। ऐं पोइ हुते जेके ॿार पैदा थींदा उहे सदाईं ख़ुशियूं खे पाईंदा, सदाईं परवरिश उन्हनि जी चङी थींदी ऐं वधंदा वसंदा। ऐं उन घर में वरी जेतिरी औरत होशियार हूंदी, सियाणी हूंदी, समझदार हूंदी, पढ़ी लिखी हूंदी, गुणवान हूंदी, बहितर सोच रखंदड़ हूंदी, सबके संभाले करे हलंदड़ हूंदी, वो घर वरी ओतिरो सुगंधित थींदो। उन घर में वरी ओतिरियूं ख़ुशियूं ईंदियूं, उन घर में वरी ओतिरियूं बहितरियूं ईंदियूं। इन करे इन रिश्ते खे तमामु मज़बूत
मजबूती सां रखियो वियो आहे। इन करे असांजे घर में शादी जे पवित्र बंधन में जोड़ त आहे पर टोड़ आहे। यानी वो मिली त सघनि था पर रिश्तो टूटी नथो सघे धार्मिक तरह सां। यानी इन करे जीवन साथी जीवन भर जो साथ आहे। चङा तो संसार हलाइणो आहे, घर परिवार हलाइणो आहे, अॻिते वधणो आहे। ऐं संसार में न्याणी हमेशा सबाजी ऐं समझदार थींदी आहे, प्यार ऐं मोहबत वारी थींदी आहे। न्याणी जी सबाजाई तमामु गहरी हूंदी आहे असां वटि। ऐं उहो जो प्यार उहो एॾो पहुतर थींदो आहे जी तो कोई अंदाज़ न हूंदो आहे। वो अंदर ही अंदर पहले घोट की जगह पूजा कर दिया, उन्हीं के बनाई दिया, उन्हीं के अंदर याद रख दिया। अगर एतरो थोड़ो याद मालिक परमात्मा के करे तो थोड़ा जल्दी पाएगा। एतरो गहरो याद रख दिया। असल से जब को रिश्तो थींदो आहे पोइ जीअं रिश्तो थियो जेको चई सघे या न चई सघे, किथे हुजे या न हुजे, पर उहे घर वारनि सां जेका बि थोरी लेन देन थींदी उहा थी वेंदी थींदी। या जेको उन लाइ चवंदो उन ते बि गहरी नज़र हूंदी त छा ॾिनि था, छा वठनि था, उन सां कीअं हलनि था, कहिड़े नमूने करनि था, उनजे लाइ कहिड़ा अंदाज़ अपनाइनि था, कीअं हलनि था। न्याणी तमामु गहरी नज़र ते रखंदी आहे, छाकाणि त किथे बि उनजे लाइ कमी न छॾींदी आहे। जेको कमी न छॾींदी आहे एतिरो जो दिलि जो प्यारु हूंदो आहे पंहिंजे घोट सां। दिमाग़ में दोस्त वीचारी जी हल्की लाचार हुजे, ॻाल्हाए न सघे, राणकी साहब ने कहा परिवार में का छठी हुई, छठी कर रहा है राणकी साहब। तो जी बेटा मुझे भी ख्याल कौन होंगे तो जी मेरे यहाँ से तो रस्म शुरू थी तो काफी संगत हुई। उन्हें रिश्तेदार में तो माया समय हो गया तो न्याणी का पास को बैठी का मैं तो लिस्ट अभी बैठी हमारी भाई में और बसुरी करे आज आगे में न हुई पर जो भाव या सोरो घणो कर माजे लॻो जो छोकरो नंढो ॼायो जो भाव हुयो मैं अंदाज़ा लगाया तो जीअं वेठी बेचारी मैं तो लिस्ट सफ़ा तो जीअं खीर लॻाए रखी तो उनखे कई मैंने पासे करण जी कई जे घर में इज्जत न होती या कुछ हुजे मां कई थोरो महसूस कयो तो जीअं उनके पासे कयूं तो हिकदम जेको आहे न्याणी जो सभा जो मुंहुं प्यार भरियो मुंहुं ॾिसी करे उनकी हाथ जोड़े करे मांखे छॾ मांखे भाउ साईं में हसी वञे हाथ जोड़े करे एतिरो निमाणे सघे जे माण्हू खे जीअं बि थियो मां बर्दाश्त कयो खणी करे पंहिंजी गोद में वियो माण्हू जेको वेठी जब एतरो मेंटली डिस्टर्ब होंगे समझ न होंगे उनके बावजूद भी उनके एतरी निवड़त यास ऐं जहिड़े नमूने उनखे हाथ जोड़े करे कंध झुकाए करे चयो सीना ते मां बनाए सघो तंहिं करे न्याणी सबाजी थी वई घर खे सबाजाई सां प्यार सां हलाइनि ॾाढी ज़बरदस्ती न हूंदी ऐं उहो पंहिंजे पति सां त एतिरो प्यार करियो आहे। ऐं अॼु बि असां अॻे पुराणी कहाणी में पढ़ंदा आहियूं देलियूं थी हूंदी पतवरता थी हूंदी ऐं जेको मूंसां एॾो प्यार करी प्यार जी कमी अॼु बि कोन्हे हूंदी। अॼु बि हुनजो प्यार एतिरो ई हूंदो आहे
ॿियो किसो मुंहिंजे साम्हूं थो के न्याणी जो हिकिड़ी छोकिरी मां ॾियाई चई मां उमिरि कोई 38 साल 10 साल चए मुंहिंजो मुड़ुसु ॾाढो बीमार आहे, मुंहिंजे पति खे ॾाढी तकलीफ़ आहे, बीमारियूं अथसि। सो डॉक्टर जवाबु ॾींदा कान्हे, आशीष करो ठीक थी वञे, चङो थी वञे। मां उनखे कुझु चयो, मां हे करेसि ॿुधसि, चईंदसि बसि तव्हां आशीष करो, मां करे कुझु न सघंदा। मुंहिंजो छो चई छा मुंहिंजी शादी खे 5-6 साल थिया। सो मुंहिंजी जीअं शादी थी न, मुंहिंजो घोट मुंहिंजो के ॿी छोकिरी थियण वास्तो पइजी वियो। सो मुंहिंजी शादी खे 6 महीना थिया, मूंखे छॾे करे हलियो वियो, इंसानी करे रहियो। ऐं उनखां बाद वरी ॿिए शादी में मां ॾिठो बि न आहे, आयो बि न आहे। हाणे मूंखे ख़बर पई आहे वो बीमार आहे ऐं ॾाढी तकलीफ़ अथसि। इन करे मां तव्हां ॾे आहियां त मूंखे आशीष कयो, चङो हुजे। मां चयो अहिड़े मुड़ुस लाइ तूं मां ॾे आई आहीं, 6 महीने में तोखे छॾे वियो आहे बाबा। चए बसि मूंखे हिकिड़ी न्याणी थी, सो मां सिलाई वग़ैरह करे ॿिए घर में कमु करे पंहिंजो गुज़रो कंदी आहियां। ऐं छोकिरी ॾाढी सबाती समझदार ऐं ॾिसण में तमामु सुठी। त मां मूंखे चयो मां अहिड़े मुड़ुस लाइ त मां पुछण आई आहियां जो तोखे एतिरो घुमायो आहे, एतिरो रुलायो आहे। चईंदसि तव्हां आशीष करो, जेको बि हुजे, जेको बि आहे। वरी बि मुंहिंजो सुवालु तुंहिंजे साईं जेसिताईं उहो ज़िंदा आहे, मां सुवालु न कंदुमि। न्याणी में जेका सबाझाई, बर्दाश्त जी कुवत, सहन शक्ति, वो तमामु गहरी हूंदी आहे। ऐं इन करे घर में जेका समझदार बर्दाश्त वारी औरत ईंदी आहे त पोइ ओतिरो वधंदो आहे घर, ओतिरो ख़ुशियुनि सां भरंदो आहे, ओतिरो चङाई सां भरंदो आहे। ऐं इन करे न्याणी जी इज़त में हूंदी आहे, उन सां प्यार में हूंदो आहे, उनजे लाइ बहितर भावनाऊं में हूंदी। हर को चाहींदा त मुंहिंजी न्याणी सदाई सुखी हुजे, चङे घर में हुजे, सदा ख़ुशि हुजे, सदा आनंद में हुजे, सदा प्यार में हुजे। इन करे जॾहिं न्याणी जो रिश्तो कबो आहे त पोइ काफ़ी सोच तलाश, हर पहलू खां उनजी जांच कबी आहे त जी किथे वञे थो ख़ुशि रहे, आनंद में रहे, सताइजे न। जीअं हर न्याणी ख़ुशि हुजे त वरी सोचे सम्झी उनखे ॾिबो आहे त पोइ बि न्याणी सां पंहिंजी सां हर कंहिंजो एॾो प्यार हूंदो आहे त जेकॾहिं कंहिंखे पारत में कमी आहे पोइ बि उनखे पंहिंजी न्याणी जी पारत कमी आहे। छोकिरी ॾींदी आहे त उन सस खे चइबो आहे हिनखे धीउ करे सम्झजाए, मां पंहिंजी धीउ तोखे धीउ ॼाणदी। जॾहिं ऐं न्याणी खे चइबो आहे त सस खे माउ करे सम्झजाए। ऐं हक़ीक़त में सस कॾहिं माउ न थींदी आहे, नुंहुं कॾहिं धीउ न थींदी आहे। जेकॾहिं हो माउ थी वञे, हो धीउ थी वञे, घर हली वेंदो। जेकॾहिं सही माना में सस माउ थी वञे ऐं नुंहुं धीउ थी वञे त घर तो टेड़ा न निकिरी वेंदो। छाकाणि त न्याणी लाइ जेको पेकनि जो घर थींदो आहे उहो प्यार ऐं मोहबत जो घर थींदो आहे। ऐं सहुरनि जो जेको घर थींदो आहे उहो फर्ज़नि जो घर थींदो आहे। पेकनि में प्यार हूंदो आहे, सहुरनि में फर्ज़ निभाइणा पवंदा आहिनि। न्याणी जेतिरी बि वॾी थी वञे, बेशक कोड़ी थी वञे, पेकनि में अचे न बिल्कुलु लाल कोल सां पीली पीली बेफ़िक्री हूंदी, कंहिंसां हले न हले कोई दिलि में न कंदुसि।
ऐं सहुरनि में वञे थोरो कंहिंसां रिश्तो न तो चङे नमूने न निभाए न हले पहिरियों त मां सेखारे वई हुई इहो सिखी करे आई आहे सॼो त फ़र्क़ु निभाइणु सभिनी सां हलणो कर सभिनी खे संभालणो कर सभिनी जो उते ईअं वेही रही पोइ घरो में अचे सहुरनि में उहे पंहिंजा सभु फर्ज़ निभाइणा आहिनि ऐं पेकनि में प्यारु करिणो आहे हर नियाणी सां ईअं हूंदा हुजण थी खपे जेकॾहिं घर में वञी करे लापरवाही करे बिल्कुलु बेपरवाही सां हले घर कीअं हलंदो उते सम्झ में प्यार सां हलणो आहे बाक़ी चवण में बात सस खे इनखे धी करे सम्झाए धी करे सम्झाए माना मां जहिड़ी हुजे न मुंहिंजो ख़्यालु सभई पंहिंजो धी में वसंदो रहंदो आहे त हर घर में हूंदी ज़ाहिर के गोबर पोइ कंहिंखे धी पीए त संसार जो रहे मां त जंहिंखे सस खे चवंदा धी करे सम्झाए उहा त तूं जेके पंहिंजी धी ॾिनी आहे जे तूं चाहींदे मुंहिंजी धी पंहिंजी सस ख़ुशि हुजे उन सां सस चङो हले प्यार सां हले चङे नमूने सम्झाए उनखे ॾुखियो न करे तुंहिंजी चाहत हूंदी आहे त मुंहिंजी धी पंहिंजी सस वटि ख़ुशि हुजे उन सां इज़त में रहे जेकॾहिं तूं पंहिंजी धीउ खे चाहींदे मुंहिंजी धीउ खे सुठो कजे तूं मुंहिंजी धीउ खे सुठो कजे तुंहिंजो घर सुर्ग थी वेंदो बहितर थी वेंदो हक़ीक़त में पंहिंजी धीउ जो प्यार यादि ॾियारे वेंदो जीअं पंहिंजी धीउ खे सुठो करणु चाहींदी पोइ हिन सुठो कर तूं हिनखे सुठो कंदी उनखे सुठो कंदी ऐं सही नमूने जेकॾहिं ईअं हूंदो आहे बहितर हूंदो हर को ॿिए जी धीउ खे सुठो करे न बहितरी हूंदी आहे ऐं उनखे बि चयो वेंदो आहे न्याणी खे सिर्फ़ु सस खे न चयो वेंदो आहे न्याणी खे बि चयो वेंदो आहे त पंहिंजी सस खे मां करे सम्झाए जेको मां करे सम्झाइण जो मतिलबु इहो कोन्हे कि मां सां ॻाल्हाईंदी आहे मां सां हलंदी बेपरवाही सां हलंदी सस सां हलंदी आहे सॼो घर में छॾे उन बेपरवाही जो मतिलबु न आहे उनखे पंहिंजी मां यादि ॾियारी वेंदी आहे त जॾहिं पंहिंजे घर में हूंदी आहे त ख़्यालु सभई पंहिंजी मां ने कयो हूंदुसि त मुंहिंजी भॼायूं कीअं हलंदियूं हूंदसि कीअं शेवा कंदी हूंदसि ख़्यालु कंदियूं अथसि न कंदसि रोटी ॾींदियूं अथसि न ॾींदियूं अथसि लफ़्ज़ कहिड़ा ॻाल्हाईंदियूं अथसि पोइ थोरो मां जे लाइ ग़लति ॿुधंदी भॼाइण जे लाइ पोइ सुकून बि थी वेंदुसि त पोइ उनखे यादि ॾियारे वेंदो जीअं तूं पंहिंजी भॼाइण को चाहे थी त मुंहिंजी माउ खे सुठो रहे सो तूं मूं थिए उहे खे तूं पंहिंजी सस खे सुठो कर बहितर कर चङो हल मुंहिंजी मुराद में रहो त तुंहिंजो घर सुर्ग थी वेंदो तूं बहितर थी वेंदी तूं सो हक़ीक़त में हिक ॿिए जी सोच ते पहुचाई वेंदी आहे ऐं जेके उन ते अमल कंदा आहिनि उहे ख़ुशि रहंदा आहिनि उहे बहितर घर डिस्टर्ब उते थींदो आहे तकलीफ़ उते थींदी आहे जॾहिं काई छोकिरी पेकनि में ईंदी आहे निणान थी करे त भाॼाईंदी आहे सस खे दॿाइण जी कोशिशि कंदी आहे भाॼाईंदी दॿाइण जी कोशिशि कंदी आहे जॾहिं सहुरनि में ईंदी आहे तो कोई निणान खे दबाइण जी कोशिशि कंदी बस तकलीफ़ सिर्फ़ु हिकु जॻह ते थींदी जॾहिं घर में ईंदी आहे पंहिंजे घर में निणान खे दबाइण जी कोशिशि कंदी आहे ऐं जॾहिं पेकनि में वेंदी आहे त भॼाइण खे दबाइण जी कोशिशि कंदी आहे त उते घर ॿई ॾांहुं थी जॾहिं तूं पेकनि में अचे थी ऐं भॼाइण खे दॿाइण जी कोशिशि करे थी त पोइ सिधी सी ॻाल्हि आहे पंहिंजे घर में त हे निणान आहे जीअं हिन भॼाइण खे दॿायो तीअं उनखे दॿाईंदी सभु कुझु उतो थी वेंदो पर ॿिन्ही में जहिड़ो रिश्तो क़बूल करे ॿई केतिरियूं उन्हनि सोचूं रखियूं केतिरा सपना सजाए रखिया जॾहिं को ॿार ॼाईंदो आहे ज़िंदगी पंहिंजी थोड़ी आहे ज़िंदगी असांजी हमेशह ॿियनि खे सुख ॾियणी घर में कोन जॾहिं रिश्तो कबो आहे
हकीकत में जेको जांच कबी आहे न त छोकिरे जी मां कीअं पी की अथसि पोइ जांच कंदा आहिनि छोकिरे जा पीउ मां ॾाॾा ॾाॾी नाना कीअं अथसि जॾहिं शुरू खां अहिड़ी जांच कंदो ईअं किथे ॾींदा आहियूं कंहिंखे बि ॿई पासा जांच थींदी आहे तो जांच इन करे थींदी आहे त हकीकत में छोकिरे छोकिरी जी ज़िंदगी 30% हूंदी आहे जीअं असां कॉलेज या स्कूल में पढ़ंदा आहियूं त 30% मार्कूं खणंदा आहियूं भई पास करे कढी छॾे ठीकु आहे प्लस माइनस करे जान छॾे ॾेई आहे जेकॾहिं 60% खणंदा त पोइ चङे नमूने सां सर्टिफिकेट मिलंदो भई ठीकु आहे चङे नमूने सेकेंड क्लास में पास थियो आहे ऐं जेकॾहिं 99% खणंदा 100% खणंदा पोइ फर्स्ट क्लास सर्टिफिकेट मिलंदी आहे तो साॻे नमूने असांजे घर में बि 30% आहिनि छोकिरी छोकिरी जी ज़िंदगी 30% हूंदी आहे जेकॾहिं घोट कुंवार ॿई ख़ुशि त 30% असांजो घर चङो हलंदो ॿई चङा हूंदा पर 30% सेण ऐं सेण जा पाण में हूंदा आहिनि यानी घोट जो पीउ ऐं कुंवार जो पीउ जेकॾहिं ॿिन्ही जी हमआहंगी उथी वेठी सूरत समाज जी हिकु जहिड़ी हूंदी इज़त मान हूंदो त पोइ ॿई सेण पाण में ख़ुशियुनि सां हलंदा बहितर थींदा जीवन सुठो गुज़रंदो ॿिन्ही घर में ख़ुशी हूंदी वरी 30% सेण जा थींदा आहिनि घोट जी मां ऐं कुंवार जी मां ॿिन्ही जी पाण में हमआहंगी हूंदी सोच समझ मिलंदी पाण में गॾिजी करे हलंदियूं पाण में हिक ॿिए खे सम्झी करे हलंदियूं इज़त मान सां हलंदियूं त पोइ सॼो घर सुर्ग थी करे हलंदो ऐं जेकॾहिं सेण जी न पई पाण में थोरी थोरी ॻाल्हि ते अटकी वञे सॼो घर दवांदोल थी वेंदो इन करे हर कंहिंजा 30% असां सिर्फ़ु छोकिरी छोकिरे खे अहमियत न ॾियूं जन वॾनि एतिरो पालियो पोसियो एतिरो पढ़ायो लिखायो एतिरो कुझु कयो असां हुनजो को हक़ बि कोन्हे हक़ीक़त में हक़ ई उन्हनि जो आहे एतिरो कयो उन्हनि खे हाणे असां मौत ॾियो सुख ॾियो बहितर ॾियो तंहिंजे करे असां सॼी फर्ज़नि जी दुनिया हूंदी आहे जंहिं घर में छोकिरो छोकिरो पाण में ख़ुशी थिए वॾनि खे इज़त मिले नंढनि खे प्यार मिले हिक ॿिए में सेणनि में समझदारी हुजे थोरी थोरी ॻाल्हि खे नज़रअंदाज़ कंदे प्यार सां हले इन करे पुराणे दौर में सेण सॼण थे करण लाइ छा छा ॻाल्हाए करंदा सेण की हूंदी आहे सॼण हूंदी आहे माना हिक ॿिए खे थोरी थोरी ॻाल्हि ॿुधाइनि त किथे केॾी ॻाल्हि न थिए अगरि थोरी का कमी अची वञे वरी थिकजे प्यार सां हलाइजे इन करे असांखे घरनि जा हलाइण जेके सुख ऐं शांती असांजे घर में सदाई बने रहे प्यार ऐं मोहबत असांजे घर में सदाई बनियो रहे कॾहिं बि असां घर जे सुख खे डिस्टर्ब न कयूं छाकाणि त घर जो थोरो सुख संसार में सभु दुख लाइ छॾींदो ऐं घर जो थोरो दुख संसार में सभु सुख ख़तम करे छॾींदो असां सुबुह जो घर खां निकिरूं ॿाहिरि असांखे केतिरी इज़त मिले मान मिले प्यार मिले आराइश मिले सुख मिले शांती मिले पर शाम जो घर में अचूं थोरो माहौल चङो न मिले थोरा लाज़ चङा न मिले थोरो अंदाज़ चङो न मिले सॼियूं ख़ुशियूं ॿार जी हिकिड़ो बलून मुंहुं खणी करे घर में दाख़िल थींदासीं ऐं ॿार असां सुबुह जो निकिरूं ॿार केतिरा बि हलूं केतिरी बि कोशिशि कयूं केतिरो बि कुझु तकलीफ़ में अचूं शाम जो घर में अचूं थोड़ी खुलबली मुस्कान मिले प्यार भरो माहौल मिले त पोइ असांजा सभु थक लही वेंदा ऐं असां ख़ुशियुनि भरियो चहिरो खणी करे घर में दाख़िल थींदासीं तंहिं करे घर जो थोरो सुख संसार जा सभु दुख मिटाए छॾींदो तंहिं करे असां पंहिंजे घर खे सदाई बढ़ाए करे रखूं पोइ घोट हुजे कुंवार हुजे उनजा माउ पीउ हुजनि उनजा ॿार हुजनि रिश्तेदार हुजनि सॼो घर असलो घर पूरो संसार असांखे प्यार मोहबत सिक ऐं भाव सां हलाए ऐं सॼियूं न्याणियूं उन्हनि जेका सहन शक्ति ऐं हलण जा तौर तरीक़ा हूंदा आहिनि उहे घर खे संभाले करे हलंदियूं घर खे ठाहे करे हलंदियूं ऐं उन्हनि ठाहिण में जेकॾहिं घोट जो कुंवार मिली वियो घोट जो प्यार मिली वियो पोइ त थोरो सम्झाईंदा हिक ॿिए खे सम्झी करे हलंदा पोइ त घर सॼो पंहिंजो 500 में थी वेंदो इन करे जीअं बसि वेही थींदी आहे घोट कुंवार जा मथां मिलाए पाए
कुछ कराए बाको ने मिलाए पाए हम तो बड़ा टेकराए ने मिलाए और एक मेरे सोचे समझी गाल समझी करे हलाए तो भाई सलाह करे हला तो और को पहले घर में कुछ करो भाई घर कुछ करने तो संसार चलो जो भगत साहब ने मिसाल सही कवर आप जो हो गया हम को कहते गंगा माता चलो शादी थी तो पहुंच आए तो भगत साहब हमारा लड़की साहब ने जैसा देखो पेको परिवार माँ मुझे माँ की हो या पटरी पार गया पांच छह बातें उतारे घर में पंचत खोलता पता है ऊपर चारों चार उन्हीं कर सब्जी करूं असल घर की रोटी पूरी सब एक कुछ नहीं चल लड़की साहब की शादी थी आई अरे ही तेरे देखा चढ़े बच्ची वाले मेरी घर सब चढ़े माँ पे जा कर चलो माँ वो तो हेर किया हेर सब देखो चढ़े तो माँ तो चैनल की रोटी वाली मूड़ी कुछ और कुछ बाहर को चल फिकी फिकी क्वार ले जाके चेके माल कुछ तैयार किया घर को थोड़ा कहीं करे बुक भरे दिया घर को से मैंने मुझे बात सारे चीज ले जाके चलो मैंने इनके कुछ चाहिए भी सब को मांगी गिला थी कोई मां छा करा चलो इनके लिए मां रोटी कर रही रोमा की बेटी इतने लोग कैसा है समाज को पूछे जो समाज समझ मां तो कुछ समझ में नहीं होती बदी की जाने चलता बात सारे दिन नहीं जाते भीगी भीगी करे कोई खाए तो को मन के कुछ कोई डालाए तो कोई कुछ चढ़े तो वाले साखी लेते ये कड़ी गाना हिंगा मुझे को तैयार करे बस उसे जैसा ही तो नालो में कर सकते तो काम जी कर ये तो लोग में तो मिल चाहे तो ये में छेड़ लोग ने फल को चाहिए बाकी करे नहीं कहीं तो सब सही थी तो ये कड़ी गाना थे खेलते खेलते बाकी चाहिए जे उन्हीं बाकी खेलते खेलते समझाया लेकिन आज ये टाइम बाकी तकरीबन 70 साल के उनके तो मां जेका भी रोटी तैयार करे जेको भी खड़ी करे अंदर से सब्जी चले वने सीकर में विच दिया पूरी अजो दिया जेको मां तैयार करे मुझे रोटी के अमृत हुंदी है मां घर के पसंद होंगे तो मकसद जब वो बली मिली करे हलना है दिमाग मिलाए करे हलना है एक वैसा सलाह सालना है देख सुख किए जे पहले पान के सुख किए रखने पहले पान के बेहतर किए हलाए के तो कोई उतर सुख मिला है उतर खुशी मिलती उतर घर में आनंद मिले कि जिनके भी असल सामाजिक धार्मिक या मानसिक कार्य जिनके भी होता है उन सभी होगा पान के संभाले करेगा दायरे के कारण अगर घर को असल पेड़ बाहर गयो नजर बाहर वही नियत बाहर वही तब वो इज्जत बाहर वही कुछ भी न बचो तब ये घर के दायरे में नजर नियत पवित्रताई चंगाई बेहतरी रानी तो कोई ओथरो जीवन सुख रांदो इज्जत सा रांदो मान सा रांदो शान सा रांदो खुशी सा रांदो ऐं उते असल इन्हें सिखायो सस के चवला धी के समझास धी के चवला मां कर समझास तो मकसद घर के पांचों प्यार याद है यह चीज अगर असा इंसान में अची वने तो जेड़ी हालत पांच सा चाहिए एड़ी बे सा करूं तो कोई संसार स्वर्ग बनती वने बाकी कोई तकलीफ रही असा जो चाहे पान के इज्जत वाले जेडी चाहे असा ने न्याणी खुशी दे जेडी चाहे असा जो पुत्र सुखियो हुजे एड़े ने असा एक इज्जत दी वो तो बेहतर थी असा इयो चाहे न्याणो असा जो थे पर इयो ने चाहे असा जो पुत्र पाने सो रहो थे जेडे न्याणो બધું પાછો પુત્ર નહીં છે તો જડે વાય નગા થઈ ગઈ असा सब न्याणे का कोशिश करना न्याणे की हाथ पे ऊपर ही तो ना वो फोटो में वो भी जो भाई के लाए की तो या असा बाजे फोटो के चाहे तो फोटो में खुशी मिले तो वो जो फोटो बाजे क्यों के सब बात के खुशी में भाई घर खुशी रहना भाई कहता रहता इतने करे असा के सबने के पाजा फर्ज याद रखना होगा सबने के पाजे घर में खेलना होगा ये थोड़ी समझ असा के अची वही जो पांच चाहिए था और बेसा पांच चाहिए था असा जो कुछ असा जो असा की सेवा करी तब कोई
पंहिंजे नियाणे खे बि सलाह ॾिनो, पंहिंजे माउ पीउ जो ख़्यालु करो, पंहिंजे धीउ खे तूं पंहिंजे ससु सहुरे जो ख़्यालु कर, पंहिंजे घर में सुख रहे, तूं उते सुखी रहो, तोखे ॾिसी करे असां सुखी रहंदासीं, असां ख़ुशि रहंदासीं, असांजो जीवन बहितर हले। तंहिंजे करे नियाणी खे सलाह ॾियो, पंहिंजे ससु सहुरे खे घर परिवार में ख़ुशि रख, असांजी नूंहुं असांखे अची करे सुखी रखंदी, असांजो पुटु असांजी शेवा कंदो ऐं हू बि ख़ुशि रहंदा, असां बि ख़ुशि रहंदासीं, हू बि बहितर रहंदा, असां बि बहितर रहंदासीं। इन करे नियाणी हमेशह भाग जी देवी थींदी आहे, क़िस्मत जी देवी थींदी आहे। हू भाग खणी करे पंहिंजे सहुरे दर ते वेंदी आहे। नियाणी साईं करे पंहिंजे सहुरे दर ते पहुची आहे, पोइ त घर ठहंदा आहिनि, पोइ त ॿार ईंदा आहिनि, पोइ त परिवार वसंदो आहे, पोइ त घर थींदो आहे। जेकॾहिं घर में घर वारी न हुते ईंदी त कीअं सभु कुझु ठहंदो, सभु कुझु कम सां भाग जी देवी त आहे। त पोइ असांजी नियाणी हुते वञे, भाग जी देवी बणिजी करे वञे, उनखे ख़ुशियूं ॾे, आनंद ॾे, सुख ॾे, चैन ॾे, बहितरी ॾे, ऐं उहे असांजी आशा हुजे सदाई उहे सुखिया रहे। त पोइ जेका नूंहुं असांजे घर ईंदी उहा भाग जी देवी बणिजी करे ईंदी, ओतिरो असांखे सुख चैन आनंद ईंदी ऐं संसार जो हर घर सुख बणिजी वेंदो ऐं असां सदाई जीवन खे सुखनि सां भरे करे अॻिते हलंदासीं। तंहिंजे करे असां इंसान जेके आहियूं, असांजी जेका बि जोड़ जक आहे, जेके बि अमल आहिनि, असां ओतिरो बहितर अंदाज़ सां हलायूं, ओतिरो सुखनि सां हलायूं। जे प्यार भरे मौक़े ते पर सभु गॾु थिया, उहो मौक़ो असांखे पंहिंजी इंसानियत यादि ॾियारे थो ऐं इंसानियत जो मक़सदु आहे इंसानियत जे दायरे में रहणु ऐं इंसानियत जो मक़सदु आहे पाण बि सुखियो रहणु, ॿिए खे बि सुख ॾियणु, यानी जेको पाण चाहियूं उहो ॿिए सां कयूं। जीअं असां पंहिंजे पुट नूंहं सां पंहिंजे घर में सुखी रहणु चाहींदा, अहिड़े नमूने सां उन्हनि खे बि सुखी रहणु ॾियूं, पंहिंजे सेणनि खे, ऐं हर को पंहिंजे घर सां, परिवार सां, ॿारनि सां ख़ुशियूं ॾियूं। असांखे अची करे सुख ॾे, उनजी नूंहं उन्हनि खे वञी करे सुख ॾे, असांजी नूंहं असांजे घर जो भाग बणिजी करे अचे ऐं उन्हनि जी नूंहं उन्हनि जो भाग बणिजे ऐं असांजी नियाणी जो दर प्यार वारा सदाई असांजे लाइ खुलियल हुजनि ऐं उन्हनि जी नियाणी जो दर सदाई उनखे प्यार ऐं इज़त मिलंदो रहे, जे संसार सदाई वसंदो रहे। सची हिन प्यार करे घड़नि में उन सचे सतगुरु दर, उन ईश्वर दर, उन मालिक दर, इहे इल्तिजा अरदास ऐं वेनती असांजी नियाणी वर्षा दीक्षा जेके पंहिंजे साहुरे जे घर में वञनि त मालिक उनखे एतिरी सुमत, हिम्मत, सहन, प्यार ऐं चङाई ॾे, जे घर में वञनि उते भाग जूं देवियूं बणिजी करे वञनि, उन्हनि खे सुख ॾे, ख़ुशी ॾे ऐं उन्हनि जी ख़ुशी ॿुधी शायदि असांखे सदाई आनंद मिलंदो रहे, ॿई परिवार सदाई ख़ुशि रहनि, आनंद सां रहनि ऐं सदाई वधंदा वसंदा रहनि। शायदि इन प्यार भरी घड़ियुनि में त सभिनी भाउरनि भेनरुनि, परम प्यारे आत्माराम, विनोद कुमार, नरेश, तरुण जा परिवार, उनजे सेणनि सॼणनि, संगत, हितां सभिनी खे ऐं असांजी नियाणियुनि ऐं मुंहिंजे घोटनि जेके बि आहिनि उन्हनि सभिनी खे आशीर्वाद, हितां सभिनी खे पूज पहिरीं साल संत प्रार्थनाऊं, राधा स्वामी की तरफा शुभकामनाऊं, वाधायूं, वाधायूं।